ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱠᱟᱱᱟ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱚᱥᱟᱨ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱫᱚ ᱯᱩᱨᱤ ᱨᱮ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱩᱰᱩᱠᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱟᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷᱯᱩᱨ ᱢᱚᱱᱫᱤᱨ ᱨᱮ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱫᱚᱥᱟᱨ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱰᱮ 1 ᱡᱩᱞᱟᱭ ᱠᱚ ᱩᱰᱩᱠ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱨᱮ ᱢᱚᱱᱫᱤᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷᱯᱩᱨ ᱢᱚᱱᱫᱤᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱚᱨ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱢᱚᱥᱤᱵᱟᱲᱤ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱠᱚ ᱤᱫᱤᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱠᱟᱱᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱤᱱ, ᱚᱠᱟ ᱫᱤᱱ ᱫᱚ ᱟᱜᱟᱨ ᱫᱟᱜ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱫᱚᱠᱚ ᱢᱮᱱᱟ, ᱱᱤᱭᱟᱹ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱫᱚ ᱪᱟᱹᱥᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱪᱟᱥᱵᱟᱥ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱵᱮᱥ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱦᱤᱧ ᱮ ᱫᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱦᱟᱨ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱫᱟᱜ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱥᱩᱵᱷ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ᱾ 2 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱠᱳᱨᱳᱱᱟ ᱠᱟᱠᱷᱟᱱ ᱛᱮ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱷᱟᱣ ᱱᱟᱣᱟ ᱨᱚᱛᱷ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨ ᱠᱮᱫᱟ, ᱚᱠᱟᱨᱮ 40 ᱞᱟᱠᱷ ᱴᱟᱠᱟ ᱠᱷᱚᱨᱪᱟᱭᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱚᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱟᱸᱪᱤ, ᱫᱚᱠᱥᱤᱱᱤ ᱪᱷᱳᱴᱟ ᱱᱟᱜᱽᱯᱩᱨ ᱟᱰᱮ ᱯᱟᱥᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱵᱤᱥᱮᱥᱛᱟ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱸ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱚᱨᱚᱢᱯᱚᱨᱟ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮᱱ ᱠᱚ ᱯᱩᱡᱟᱨᱤ ᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱚᱨᱚᱢᱯᱚᱨᱟ ᱟᱨ ᱨᱤᱛᱤ ᱨᱮᱣᱟᱡᱽ ᱠᱚ ᱧᱮᱞᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱹᱨᱤᱪᱟᱹᱞᱤ ᱞᱮᱠᱟ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱴᱷᱮᱱ ᱧᱟᱯᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱰᱟᱭᱟᱵᱚᱱ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱠᱷᱟᱥ ᱡᱤᱱᱤᱥ ᱠᱟᱱᱟ᱾ तमाड़ से सर, तमाड़ से। कितने सालों के बाद आए? 2 साल, 3 साल हो गए, तीसरा साल हो गया। कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है सर। 2 साल के बाद क्या मांगेंगे भगवान से? भगवान से जो भी मन्नत है वो मांगेंगे। परिवार खुश रहे, अपने खुश रहे। 13वां पीढ़ी ठाकुरैनी नाथ शाहदेव से जगन्नाथपुर मंदिर का प्रथम सेवक, 1857 के क्रांति ठाकुर विश्वनाथ शाहदेव का प्रत्यक्ष उत्तराधिकारी हूँ। जगन्नाथपुर मंदिर अपने आप में एक तीर्थ स्थल है, धाम है। ठाकुरैनी नाथ शाहदेव ने जब 1691 में इस धाम का निर्माण कराया छोटा नागपुर में, तो यही सोच कर कराया कि हम चार धाम में से एक धाम यहाँ स्थापित करें कि जहाँ यहाँ के जो दूर दूरबा लोग हैं, जो गांव देहात में रहते हैं, जंगल में रहते हैं, जो तीर्थ के लिए नहीं जा सकते हैं, उनको हम यहाँ पर रह के दर्शन देंगे। एक कथन है कि प्रभु ठाकुरैनीनाथ शाहदेव को स्वप्न देते हैं कि हे ठाकुर, तुम अपने यहाँ स्थापना करो मेरी, और हम यहाँ रथ के दिन विराजेंगे, और जो झारखंड यानी छोटा नागपुर की जो धरती है, उसके तमाम दुखों को हरेंगे। आज का जो रथ यात्रा की जो कार्यक्रम रहती है, वो 331 वर्षों से चली आ रही है। रथ यात्रा का कार्यक्रम अक्षय तृतीया रथ निर्माण से शुरू हो जाता है। उसके बाद आपका स्नान यात्रा, जब प्रभु को औषधीय स्नान कराया जाता है और प्रभु 15 दिनों के अज्ञातवास में चले जाते हैं। कल प्रभु का नेत्रदान महोत्सव, जहां प्रभु का सभी लोगों के लिए दर्शन हेतु श्रृंगार करते हैं और नेत्र का भव्य श्रृंगार होता है। और आज रथ यात्रा के दिन प्रभु लालायित हैं रथ में चढ़ने के लिए और भक्त लालायित हैं उनके दर्शन करने के लिए, ताकि उनके दर्शन पाकर अपनी हर मनोकामना को पूर्ण करें। और प्रभु का यह है कि 2 बजे यहाँ पर जो लोग श्रद्धालु दर्शन करने आ रहे हैं, उनको बंद कर दिया जाएगा। प्रभु यहाँ से रथ के लिए निकलेंगे 2 बजे। 3 बजे जितने भी श्रद्धालु हैं, जो पुरुष हैं वो धोती पहन के, जो महिला हैं वो साड़ी में रहेंगी और विष्णु सहस्त्रनाम 1008 नाम में बैठ सकते हैं। 1 घंटा का कार्यक्रम है। उसके बाद हमारा आरती होगा, थल आरती होगा। जो पुष्प है वो महाप्रभु के चरणों में समर्पित होगी। 4:30 बजे माननीय मुख्यमंत्री और राज्यपाल महोदय के माध्यम से रथ की खिंचाई शुरू होगी और खिंचाई शुरू होने के बाद 6:30 बजे का टाइम है, जो रथ को धीरे धीरे रोकते रोकते मौसीबाड़ी के लिए पहुंचेगी। ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱢᱚᱥᱤ ᱵᱟᱲᱤ, ᱚᱠᱟ ᱨᱮᱫᱚ ᱵᱷᱟᱜᱽᱣᱟᱱ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷ, ᱵᱚᱞᱵᱷᱚᱫᱨ ᱟᱨ ᱥᱩᱵᱷᱚᱫᱨᱟ ᱠᱤᱱ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱠᱚ 10 ᱫᱤᱱ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱠᱚ ᱡᱤᱨᱟᱹᱣ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ 10 ᱫᱤᱱ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱱᱚᱣᱟ ᱯᱚᱨᱤᱥᱚᱨ ᱨᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷᱯᱩᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱚᱱᱫᱤᱨ ᱟᱰᱮ ᱯᱟᱥᱮ ᱡᱚ ᱚᱠᱟ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱡᱟᱭᱜᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱢᱮᱞᱟ ᱞᱟᱜᱟᱜᱼᱟ 10 ᱫᱤᱱ ᱦᱟᱹᱵᱤᱡ᱾ ᱚᱠᱟ ᱢᱮᱞᱟ ᱨᱮᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱟᱨᱚᱢᱯᱚᱨᱤᱠ ᱣᱟᱫᱽᱭᱚ ᱭᱚᱱᱛᱨᱚ, ᱭᱟᱱᱤ ᱛᱩᱢᱫᱟᱜ ᱴᱟᱢᱟᱠ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱜᱼᱥᱟᱨ, ᱛᱟᱨᱣᱟᱨ, ᱠᱟᱯᱟᱨᱤ, ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱟᱱ ᱢᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱚ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱤᱱᱤᱥ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱞᱟ ᱨᱮ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷᱯᱩᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱜᱚᱱᱱᱟᱛᱷ ᱨᱚᱛᱷ ᱭᱟᱛᱨᱟ ᱢᱮᱞᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱥᱤᱭᱟᱛ ᱫᱚ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱩᱫᱩᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱚᱸᱜᱮ ᱤᱧ ᱨᱮᱱ ᱥᱚᱦᱭᱳᱜᱤ ᱥᱚᱧᱡᱚᱭ ᱥᱤᱝ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱ ᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾